श्रीगणेशाय नमः। शिवमहिम्नः स्तोत्रम्। आइए हम सब शिव महिम्ना स्तोत्र को शुद्धता, स्वर और लय से बोलने का अभ्यास करते हैं। पुष्पदंत उवाच महिम्नः पारं ते परमविदिशो याद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिरः। महिम्नः पारं ते परमविदिशो याद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिरः। अथावाच्यः सर्वः स्वमतिपरिणामावधिगृह्णन् ममाप्येष स्तोत्रे हरनिरपवादः परिकरः। अथावाच्यः सर्वः स्वमतिपरिणामावधिगृह्णन् ममाप्येष स्तोत्रे हरनिरपवादः परिकरः। अतीतः पन्थानं तव च महिमा वाङ्मनसयो रतद्व्यावृत्यायं चकितमभिधत्ते श्रुतिरपि। अतीतः पन्थानं तव च महिमा वाङ्मनसयो रतद्व्यावृत्यायं चकितमभिधत्ते श्रुतिरपि। सकस्य स्तोतव्यः कतिविधगुणः कस्य विषयः पदे त्वर्वाचीने पतति न मनः कस्य न वचः। न कस्य स्तोतव्यः कतिविधगुणः कस्य विषयः पदे त्वर्वाचीने पतति न मनः कस्य न वचः। मधुस्फीता वाचः परममृतं निर्मितवत स्तव ब्रह्मन् किं वा गपिसुरगुरोर्विस्मयपदम्। मधुस्फीता वाचः परममृतं निर्मितवत स्तव ब्रह्मन् किं वा गपिसुरगुरोर्विस्मयपदम्। मम त्वेतां वाणीं गुणकथन पुण्येन भवतः पुनामीत्यर्थेऽस्मिन् पुरमथन बुद्धिर्व्यवसिता। मम त्वेतां वाणीं गुणकथन पुण्येन भवतः पुनामीत्यर्थेऽस्मिन् पुरमथन बुद्धिर्व्यवसिता। तवैश्वर्यं यत्तज्जगदुदय रक्षा प्रलयकृत् त्रयीवस्तु व्यस्तं त्रिसृषु गुणभिन्नासु तनुषु। तवैश्वर्यं यत्तज्जगदुदय रक्षा प्रलयकृत् त्रयीवस्तु व्यस्तं तिसृषु गुणभिन्नासु तनुषु। अभव्यानामस्मिन् वरदरमणीयामरमणिं विहन्तुं व्याक्रोशीं विदधत इहैके जडधियः। अभव्यानामस्मिन् वरदरमणीयामरमणिं विहन्तुं व्याक्रोशीं विदधत इहैके जडधियः। किमीयः किं कायः न खलु किमुपायास्त्रिभुवनं किमाधारो धाता सृजति किमुपादान इति च। किमीहः किं कायः स खलु किमुपायास्त्रिभुवनं किमाधारो धाता सृजति किमुपादान इति च। अतैर्कैश्वर्यै त्वय्यनवसरदुःस्थो हते धियः कुतर्कोऽयं कांश्चिन्मुखरयति मोहाय जगतः। अतर्कैश्वर्ये त्वय्यनवसरदुःस्थो हते धियः कुतर्कोऽयं कांश्चिन्मुखरयति मोहाय जगतः।
अजन्मानो लोकाः किमवयववन्तोऽपि जगता मधिष्ठातारं किं भवविधिरनादृत्य भवति अजन्मानो लोकाः किमवयववन्तोऽपि जगता मधिष्ठातारं किं भवविधिरनादृत्य भवति अनीशो वा कुर्याद् भुवनजनने कः परिकरो यतो मन्दास्त्वां प्रत्यमरवरसंसेरत इमे अनीशो वा कुर्याद् भुवनजनने कः परिकरो यतो मन्दास्त्वां प्रत्यमरवरसंसेरत इमे त्रयी सांख्यं योगः पशुपतिमतं वैष्णवमिति प्रभिन्ने प्रस्थाने परमिदमदः पाथ्यमिति च त्रयी सांख्यं योगः पशुपतिमतं वैष्णवमिति प्रभिन्ने प्रस्थाने परमिदमदः पाथ्यमिति च रुचीनां वैचित्र्या दृजुकुटिलनानापथजुषां नृणामेको गम्यस्त्वमसि पयसामर्णव इव रुचीनां वैचित्र्या दृजुकुटिलनानापथजुषां नृणामेको गम्यस्त्वमसि पयसामर्णव इव महोच्छः खट्वांगं परशुरजिनं भस्मफणिनः कपालं चेतीया तव वरदतन्त्रोपकरणं महोक्षः खट्वांगः परशुरजिनं भस्मफणिनः कपालं चेतीया तव वरदतन्त्रोपकरणं सुरास्तां तां रिद्धिं दधति च भववद्भ्रूप्रणिहितां न हि स्वात्मा रामं विषयमृगतृष्णा भ्रमयति सुरास्तां तां रिद्धिं दधति च भवद्भ्रूप्रणिहितां न हि स्वात्मा रामं विषयमृगतृष्णा भ्रमयति ध्रुवं कश्चित् सर्वं सकलममरस्त्वध्रुवमिदं परो ध्रव्याध्रव्ये जगति गदति व्यस्तविषये ध्रुवं कश्चित् सर्वं सकलमपरस्त्वध्रुवमिदं परो ध्रव्याध्रव्ये जगति गदति व्यस्तविषये समस्तेऽप्येतस्मिन् पुरमथनतैर्विस्मित इव स्तुभञ्जिह्वेमि त्वां न खलु ननु धृष्टा मुखरता समस्तेऽप्येतस्मिन् पुरमथनतैर्विस्मित इव स्तुवञ्जिह्वेमि त्वां न खलु ननु धृष्टा मुखरता तवैश्वर्यं यत्नाद् यदुपरि विरिञ्चो हरिरथः परिच्छेतुं याता वनलमनलस्कन्धवपुषः तवैश्वर्यं यत्नाद् यदुपरि विरिञ्चो हरिरथः परिच्छेतुं याता वनलमनलस्कन्धवपुषः ततो भक्ति श्रद्धा भरगुरुगृणाद्भ्यां गिरिशयत् स्वयं तस्थेताभ्यां तव किमनुवृत्तिर्न फलति ततो भक्ति श्रद्धा भरगुरुगृणाद्भ्यां गिरिशयत् स्वयं तस्थेताभ्यां तव किमनुवृत्तिर्न फलति अयत्नादापाद्य त्रिभुवनवैरव्यतिकरम् दशास्यो यद्बाहो नभृतरणकण्डूपरवशान्
अयत्नादापाद्य त्रिभुवनमवैरव्यतिकरं दशास्यो यद्बाहून् भृतरणकण्डूपरवशान् शिरः पद्मश्रेणी रचितचरणाम्भोरुहबले स्थिरायास्त्वद्भक्ते स्त्रिपुरहर विस्फूर्जितमिदं शिरः पद्मश्रेणी रचितचरणाम्भोरुहबले स्थिरायास्त्वद्भक्ते स्त्रिपुरहर विस्फूर्जितमिदम् अमुष्य त्वत्सेवा समधिगतसारम्भुजवनं बलात् कैलासेऽपि त्वदधिवसतौ विक्रमयतः अमुष्य त्वत्सेवा समधिगतसारम्भुजवनं बलात् कैलासेऽपि त्वदधिवसतौ विक्रमतः अलभ्य पातालेऽप्यलसचलिताङ्गुष्ठशिरसि प्रतिष्ठा त्वय्यासीद् ध्रुवमुपचितो मुह्यति खलः अलभ्य पातालेऽप्यलसचलिताङ्गुष्ठशिरसि प्रतिष्ठा त्वय्यासीद् ध्रुवमुपचितो मुह्यति खलः यदृद्धिं सूत्राम्णो वरद परमोच्चैरपि सति मधश्चक्रे बाणः परिजनविधेयास्त्रिभुवनः यदृद्धिं सूत्राम्णो वरद परमोच्चैरपि सति मधश्चक्रे बाणः परिजनविधेया त्रिभुवनः न तच्चित्रं तस्मिन् वरिवसितरे त्वच्चरणयोर्न कस्याप्युन्नत्यै भवति शिरसस्त्वय्यवनतिः न तच्चित्रं कस्तस्मिन् वरिवसितरे त्वच्चरणयोर्न कस्याप्युन्नत्यै भवति शिरसत्वय्यवनतिः अकाण्ड ब्रह्माण्ड क्षयचकितदेवासुरकृपा विधेयस्यासीद्यास्त्रिनयनविसंसंहृतवतः अकाण्ड ब्रह्माण्ड क्षयचकितदेवासुरकृपा विधेयस्यासीद्यास्त्रिनयनविसंसंहृतवतः सकल्मासः कंठे तव न कुरुते नाश्रियमहो विकारोऽपि श्लाघ्यो भुवन भय भंग व्यसनिनः सकल्मासः कंठे तव न कुरुते नाश्रियमहो विकारोऽपि श्लाघ्यो भुवन भय भंग व्यसनिनः असिद्धार्था नैव क्वचिदपि सदेवासुरनरे निवर्तन्ते नित्यं जगति जैनो यस्य विशिखाः असिद्धार्था नैव क्वचिदपि सदेवासुरनरे निवर्तन्ते नित्यं जगति जैनो यस्य विशिखाः सपश्यन्निशा त्वामितरसुरसाधारणमभूत् स्मरः स्मर्तव्यात्मा न हि वसि सुपथ्यः परिभवः सपश्यन्निशा त्वामितरसुरसाधारणमभूत् स्मरः स्मर्तव्यात्मा न हि वसि सुपथ्यः परिभवः महीपादाघाताद् व्रजति सहसा संशयपदं पदं विष्णुर्भ्राम्याद् भुजपरिघरुग्णग्रहगणं महीपादाघाताद् व्रजति सहसा संशयपदं पदं विष्णुर्भ्राम्याद् भुजपरिघरुग्णग्रहगणं मुहुर्द्यौर्द्यौस्थ्यं यात्यनिवृतजटा ताडिततटा जगद्रक्षायै त्वं नटसि ननु वामैव विभूता मुहुर्द्यौः स्थ्यं यात्यनिवृतजटा ताडिततटा जगद्रक्षायै त्वं नटसि ननु वामैव विभूता वियद्व्यापीतारा गणगुणिन फेनो
फेनोद्गमरुचिः प्रवाहो वारां यः पृषतलघुदृष्टः शिरसि ते वियद्व्यापीतारा गणगुणिन फेनोद्गमरुचिः प्रवाहो वारां यः पृषतलघुदृष्टः शिरसि ते जगद्वीपाकारं जलधिवलयं तेन कृतसी त्वनेनैवोन्नेयं धृतमहिमदिव्यं तव वपुः जगद्वीपाकारं जलधिवलयं तेन कृतमी तनेनैवोन्नेयं धृतमहिमदिव्यं तव वपुः रथाक्षोणीयान्ता शतधृतिरगेन्द्रो धनुरथो रथांगे चंद्रार्कौ रथचरणपाणिः सर इति रथाक्षोणीयन्ता शतधृतिरगेन्द्रो धनुरथो रथांगे चंद्रार्कौ रथचरणपाणिः सर इति दिधाक्षोस्ते कोऽयं त्रिपुरतृणमाण्डाम्बरविधिर्विधय्यैः क्रीडन्त्यो न खलु परतन्त्राः प्रबुधियः दिधाक्षोस्ते कोऽयं त्रिपुरतृणमाण्डाम्बरविधिर्विधय्यैः क्रीडन्त्यो न खलु परतन्त्राः प्रबुधियः हरिस्ते साहस्रं कमलबलिमाधाय पदयोर्यदेको नेतस्मिन् निजमुदहरन्नेत्रकमलं हरिस्ते साहस्रं कमलबलिमाधाय पदयोर्यदेको नेतस्मिन् निजमुदहरन्नेत्रकमलं गतो भक्त्युद्रेकः परिणतिमसौ चक्रवपुषा त्रयाणां रक्षायै त्रिपुरहरजागर्ति जगताम् गतो भक्त्युद्रेकः परिणतिमसौ चक्रवपुषा त्रयाणां रक्षायै त्रिपुरहरजागर्ति जगताम् क्रतौ सुप्ते जाग्रात् त्वमसि फलयोगे क्रतुमतां क्व कर्मा प्रध्वस्तं फलति पुरुषाराधनमृते क्रतौ सुप्ते जाग्रात् त्वमसि फलयोगे क्रतुमतां क्व कर्मा प्रध्वस्तं फलति पुरुषाराधनमृते अतस्त्वां सम्प्रेक्ष्य कृतसु फलदानप्रतिभुवं श्रुतौ श्रद्धां बद्ध्वा तृणपरिकरः कर्मसु जनः अतस्त्वां सम्प्रेक्ष्य कृतसु फलदानप्रतिभुवं श्रुतौ श्रद्धां बद्ध्वा तृणपरिकरः कर्मसु जनः क्रियादक्षो दक्षः क्रतुपतिरधीशस्तनुभृता मृणीषा मार्त्विज्यं शरणदसदस्याः सुरगणाः क्रियादक्षो दक्षः क्रतुपतिरधीशस्तनुभृता मृषीणा मार्त्विज्यं शरणदसदस्याः सुरगणाः क्रतुर्भ्रेशस्त्वत्तः क्रतुफलविधानाभ्यसनिनो ध्रुवं कर्तुः श्रद्धा विधुरमभिचाराय हि मखाः क्रतुर्भ्रेखस्त्वत्तः क्रतुफलविधानाभ्यसनिनो ध्रुवं कर्तुः श्रद्धा विधुरमभिचाराय हि मखाः प्रजानाथं नाथ प्रसभमवीकं स्वां दुहितरं गतं रोहितभूतां रिरमयि समृष्यस्य वपुषा प्रजानाथं नाथ प्रसभमभिकं स्वां दुहितरं गतं रोहितभूतां रिरमयिषु मृष्यस्य वपुषा धनुष्पाणिर्यातं दिवमपि सपत्राकृतममुं त्रसन्तं तेऽद्यापि त्यजति न मृगव्याधरभसः
धनुषपाणिर्यातं दिवमपि सपत्राकृतममुं त्रसन्तं तेऽद्यापि त्यजति न मृगव्याधरभसः स्वलावण्यासंसाधृतधनुषमहिनाय तृणवत् पुरः प्लुष्टं दृष्ट्वा पुरमथन पुष्पायुधमपि स्वलावण्यासंसाधृतधनुषमहलाय तृणवत् पुरः प्लुष्टं दृष्ट्वा पुरमथन पुष्पायुधमपि यदि स्त्रैणं देवी यमनिरतदेहार्धघटना दभयति त्वामद्धा बत वरद मुग्धा युवतयः यदि स्त्रैणं देवी यमनिरतदेहार्धघटना तभयति त्वामद्धा बत वरद मुग्धा युवतयः शंसाने स्वाक्रीडा स्मरहर पिशाचाः सहचराः चिताभस्मालेपः स्त्रगपि निकरोटी परिकरः शंसाने स्वक्रीडा स्मरहर पिशाचाः सहचराश्चिताभस्मालेपः स्त्रगपि निकरोटी परिकरः अमङ्गल्यं शीलं तव भवतु नामैवमखिलं तथापि स्मर्तॄणां वरद परमं मङ्गलमसि अमङ्गल्यं शीलं तव भवतु नामैवमखिलं तथापि स्मर्तॄणां वरद परमं मङ्गलमसि मनः प्रत्यक्चित्ते सविधमवधायात्मरुतः प्रियस्य द्रोमाणः प्रमदसलिलोत्सङ्गितदृशः मनः प्रत्यक्चित्ते सविधमवधायात्मरुतः प्रियस्य द्रोमाणः प्रमदसलिलोत्सङ्गितदृशः यदा लोक्याह्लादं ह्लद इव निमज्य यदा लोक्याह्लादं हृदयैव निमज्यामृतमयि दधन्त्यन्तस्तत्त्वं किमपि यमिनस्तत् किल भवान् यदा लोक्याह्लादं हृदयैव निमज्यामृतमयि दधत्यन्तस्तत्त्वं किमपि यमिनस्तत् किल भवान् त्वमर्कस्त्वं सोमस्त्वमसि पवनस्त्वं हुतवयः त्वमापस्त्वं व्योम त्वमुधरणिरात्मा त्वमिति च त्वमर्कस्त्वं सोमस्त्वमसि पवनस्त्वं हुतवयः त्वमापस्त्वं व्योम त्वमुधरणिरात्मा त्वमिति च परिच्छन्नामेवं त्वयि परिणता बिभ्रतु गिरं न विद्मस्तत्त्वं वयमिह तु यत्त्वं न भवसि परिच्छन्नामेवं त्वयि परिणता बिभ्रतु गिरं न विद्मस्तत्त्वं वयमिह तु यत्त्वं न भवसि त्रयीं त्रिस्त्रो वृत्तिस्त्रिभुवनमथो त्रीनपि सुरा नकाराद्यैर्वर्णैस्त्रिभिरभिदधत् तीर्णविकृति त्रयीं त्रिस्त्रो वृत्तिस्त्रिभुवनमथो त्रीनपि सुरा नकाराद्यैर्वर्णैस्त्रिभिरभिदधत् तीर्णविकृति तुरीयं ते धाम ध्वनिभिरवरुन्धानमणिभिः समस्तं व्यस्तं त्वां शरणद्गुणा गृह्णात्योमिति पदं तुरीयं ते धाम ध्वनिभिरवरुन्धानमणुभिः समस्तं व्यस्तं त्वां शरणद्गृह्णात्योमिति पदं भवः सर्वो रुद्रः पशुपतिरथोग्रः सह महां
तथा भीमेशानाविति यदभिधानाष्टकमिदं भवः सर्वो रुद्रः पशुपतिरथोग्रः सह महाम् तथा भीमेशानाविति यदभिधानाष्टकमिदम् अमुस्मिन् प्रत्येकं प्रविचरति देवाश्रुतिरपि प्रियायास्मै धाम्ने प्रविहितनमस्योऽस्मि भवते अमुस्मिन् प्रत्येकं प्रविचरति देवाश्रुतिरपि प्रियायास्मै धाम्ने प्रविहितनमस्योऽस्मि भवते नमो नेधिष्ठाय प्रियदवदभीष्टाय च नमो नमः क्षोधिष्ठाय स्मरहरमहिष्ठाय च नमः नमो नेधिष्ठाय प्रियदवदभीष्टाय च नमो नमः क्षोधिष्ठाय स्मरहरमहिष्ठाय च नमः नमो वरसिष्ठाय त्रिनयनयभीष्टाय च नमो नमः सर्वस्मै ते तदिदमिति सर्वाय च नमः नमो वरसिष्ठाय त्रिनयनयभीष्टाय च नमो नमः सर्वस्मै ते तदिदमिति सर्वाय च नमः बहुलरजसे विश्वोत्पत्त्यौ भवाय नमो नमः प्रबलतमसे तत्संहारे हराय नमो नमः बहुलरजसे विश्वोत्पत्तौ भवाय नमो नमः प्रबलतमसे तत्संहारे हराय नमो नमः जनसुखकृते सत्त्वोद्रिक्तौ मृडाय नमो नमः प्रमहसि पदे निस्त्रयगुण्ये शिवाय नमो नमः जनसुखकृते सत्त्वोद्रिक्तौ मृडाय नमो नमः प्रमहसि पदे निस्त्रयगुण्ये शिवाय नमो नमः कृशपरिणतिचेतः क्लेशवश्यं क्वचेदं क्व च तव गुणसीमोल्लङ्घनी सस्वदृद्धिः कृशपरिणतिचेतः क्लेशवश्यं क्वचेदं क्व च तव गुणसीमोल्लङ्घनी सस्वदृद्धिः इति चकितममन्दीकृत्य मां भक्तिराधात् वरदचरणयोस्ते वाक्यपुष्पोपहारम् इति चकितममन्दीकृत्य मां भक्तिराधात् वरदचरणयोस्ते वाक्यपुष्पोपहारम् असितगिरिसमं स्यात् कज्जलं सिन्धुपात्रे सुरतरुवरशाखालेखनी पत्रमूर्वी असितगिरिसमं स्यात् कज्जलं सिन्धुपात्रे सुरतरुवरशाखालेखनी पत्रमूर्वी लिखति यदि गृहीत्वा शारदा सर्वकालं तदपि तद्गुणानामीशपारं न याति लिखति यदि गृहीत्वा शारदा सर्वकालं तदपि तव गुणानामीशपारं न यान्ति असुरसुरमुनीन्द्रैरर्चितसेन्दुमौलेर्ग्रथितगुणमहिम्नो निर्गुणस्येश्वरस्य असुरसुरमुनीन्द्रैरर्चितस्येन्दुमौलेर्ग्रथितगुणमहिम्नो निर्गुणस्येश्वरस्य सकलगुणवरिष्ठः पुष्पदन्ताभिधानो रुचिरमलघुवृत्तैः स्तोत्रमेतच्चकार सकलगुणवरिष्ठः पुष्पदन्ताभिधानो रुचिरमलघुवृत्तैः स्तोत्रमेतच्चकार अहरहरनवद्यं धूर्जटे स्तोत्रमेतत् पठति परमभक्त्या शुद्धचित्तः पुमान्यः अहरहरनवद्यं धूर्जटे स्तोत्रमेतत् पठति परमभक्त्या शुद्धचित्तः पुमान्यः स भवति शिवलोके रुद्रतुल्यस्तथात्र प्रचोरतरधनायुः पुत्रवान् कीर्तिमाश्च स भवति शिवलोके रुद्रतुल्यस्तथात्र प्रचुरतरधनायुः पुत्रवान् कीर्तिमाश्च महेशान्नापरो देवो महिम्नो नापरा स्तुतिः महेशान्नापरो देवो महिम्नो नापरा स्तुतिः अघोरान्नापरो मन्त्रो नास्ति तत्त्वं गुरोः पदम् अघोरान्नापरो मन्त्रो
नास्ति तत्त्वं गुरुपदम्। दीक्षादानं तपस्तीर्थं ज्ञानं याज्ञादिकाः क्रियाः। दीक्षादानं तपस्तीर्थं ज्ञानं याज्ञादिकाः क्रियाः। महिम्नः स्तव पाठस्य कलां नार्हन्ति षोडशीं। महिम्नः स्तव पाठस्य कलां नार्हन्ति षोडशीम्। कुसुमदशना नाम सर्वगन्धर्वराजः। शिशुशशिधरमौलेर्देवदेवस्य दासः। कुसुमदशना नाम सर्वगन्धर्वराजः। शिशुशशिधरमौलेर्देवदेवस्य दासः। स खलु निजमहिम्नो भ्रष्ट एवास्य रोषात्। स्तवनमिदमकार्षीद् दिव्यदिव्यं महिम्नः। स खलु निजमहिम्नो भ्रष्ट एवास्य रोषात्। स्तवनमिदमकार्षीद् दिव्यदिव्यं महिम्नः। सुरवरमुनिपूज्यं स्वर्गमोक्षैकहेतुं पठति यदि मनुष्यः प्राञ्जलिर्नान्यचेताः। सुरवरमुनिपूज्यं स्वर्गमोक्षैकहेतुं पठति यदि मनुष्यः प्राञ्जलिर्नान्यचेताः। व्रजति शिवसमीपं किन्नरैस्तूयमानः। स्तवनमिदमगुममोघं पुष्पदन्तप्रणीतम्। व्रजति शिवसमीपं किन्नरैस्तूयमानः। स्तवनमिदममोघं पुष्पदन्तप्रणीतम्। आसमाप्तमिदं स्तोत्रं पुण्यं गन्धर्वभाषितम्। आसमाप्तमिदं स्तोत्रं पुण्यं गन्धर्वभाषितम्। अनौपम्यं मनोहारी शिवमीश्वरवर्णनम्। अनौपम्यं मनोहारी शिवमीश्वरवर्णनम्। इत्येषा वाङ्मयी पूजा श्रीमत्शङ्करपादयोः। इत्येषा वाङ्मयी पूजा श्रीमत्शङ्करपादयोः। अर्पिता तेन देवेशा प्रीयतां मे सदा शिवः। अर्पिता तेन देवेशा प्रीयतां मे सदा शिवः। तव तत्त्वं न जानामि कीदृशोऽसि महेश्वरः। तव तत्त्वं न जानामि कीदृशोऽसि महेश्वरः। यादृशोऽसि महादेव तादृशाय नमो नमः। यादृशोऽसि महादेव तादृशाय नमो नमः। एककालं द्विकालं वा त्रिकालं यः पठेन्नरः। एककालं द्विकालं वा त्रिकालं यः पठेन्नरः। सर्वपापविनिर्मुक्तः शिवलोके महीयते। सर्वपापविनिर्मुक्तः शिवलोके महीयते। श्रीपुष्पदन्तमुख पंकजनिर्गतेन स्तोत्रेण किल्बिषहरेण हरिहरप्रियेण। श्रीपुष्पदन्तमुख पंकजनिर्गतेन स्तोत्रेण किल्बिषहरेण हरप्रियेण। कंठस्थितेन पठितेन समाहितेन सुप्रीणितो भवति भूतपतिर्महेशः। कंठस्थितेन पठितेन समाहितेन सुप्रीणितो भवति भूतपतिर्महेशः। श्री शिवमहिम्ना स्तोत्रम श्री शाम्ब सदाशिवाय नमः। आशा करते हैं आपके लिए यह वीडियो उपयोगी साबित होगा। आपको कैसा लगा कमेंट के माध्यम से अपना भाव ज़रूर बताएं। अच्छा लगा हो तो लाइक करें और इस वीडियो को अपने इष्ट मित्रों के साथ शेयर करें। पहली बार इस चैनल पर आए हैं तो इसको सब्सक्राइब जरूर कर लें कि आने वाला ज्ञानवर्धक वीडियो आप तक सबसे पहले प्राप्त हो। श्री हरि शरणम।